नमस्कार साथियों, आप सभी का गलवात में स्वागत है। साथियों, तोहनी सब कभी कभी एगो कहावत सुनल होत, जेकर लाठी ओकर भैंस। लेकिन ई तोहनी जानो हो कि ई कहावत के पीछे एगो बड़ा मजेदार गलवात है। तो चला आज हमनी सबके ई मजेदार गलवात सुनल जाए। बहुत समय पहले के बात है, एगो गांव में एगो गरीब पंडित रहो हलथिन। ऊ पंडित जी एगो दूसर गांव में जाके एगो जजमान के घर में पूजा कैलथिन हन। ऊ जजमनिया खुश होके दक्षिणा के रूप में पंडित जी के एगो मोटा ताजा भैंस देलके हन। ऊ पंडित जी भैंसिया के रस्सिया पकड़ के बड़ी खुश होके बुलते बुलते वो अपन घर के रास्ता पकड़ लेलथिन। रास्तावा बहुत सुनसान हले और संझिया होवे वाला हले। तखनिए ओकर सामने से एगो हट्टा कट्टा आदमी आ रहले हल। ओकर हाथा में मोटा एगो लाठी हले। ऊ आदमिया और कोई नहीं हले, ऊ एगो चोर हले। जखनिए ऊ चोरा पंडितुआ के देखलकै, ओकर अखिया में लालच आ गेलै। ऊ अब पूरा बरियारी से रौब झाड़ के सिनवा तान के बोललकै, की रे पंडित देवता, खूब दक्षिणा मिलो देखो यो, लेकिन ई भैंसिया तो अब हमरे होतो। पंडितवा ई सुन के तो एकदम हाय मुंह काट हो गए। ऊ बोललथिन, काहे भाई, ई कैसन बात कर रहनी हो? ऊ चोरा पूरा कड़क के बोललकै, काहे कि हम कह दिलियो ने भैंसिया छोड़ दे, नहीं तो ई लठिया से तोर खोपड़िया के एकदम चूर चूर कर देबो। इतना बतिया सुन के पंडित जी के गियरिया से तो आवाजिए नहीं निकले। पंडित जी शरीरिया से वो कमजोर नहीं हलथिन, लेकिन खाली हाथा वो लठिया वाला चोरा के सामने करे तो की करे। तखनिए ओकर दिमगवा में एगो आइडिया अइले। ऊ एकदम ठंडा माथा से सोच के बोललकै, ठीक हो भाई, अगर ये तोरा भैंसिए लेवे के हो तो ले जो, लेकिन याद रखिया पंडित जी के चीज अगर तू फोकटिया के लेमही तो तोरा बहुत बड़ा पाप लगतो। अगर तोरा पाप से बचे के हो तो भैंसिया के बदली तू कुछ न कुछ दे दे, तबे तू पाप से बच जीबी। चोरा चकित होके बोललकै, हमरा ही देवे लायक है कौची जे तोरा दियो? तखने पंडितवा मुस्कुरा के बोललकै, मान लियो तोरा ही कुछ नहीं हो तो ये कम से कम लठिया हमरा दे दे, बस ये भैंसिया तोर हो जीतो। चोरा के ई बतिया बहुत पसंद अइले। वो एकदम खुशी से तुरंते अपन लठिया पंडितवा के हाथा में थमा देलकै और भैंसिया के रस्सिया पकड़ के आगे बढ़ो लगले। तखनिए पंडित जी कड़कदार आवाज में कहलकै, अरे बनबोकवा, ई भैंसिया के सामने से हट जो, नहीं तो ई लठिया देख रहनी ना तोर खोपड़िया के एकदम चूर चूर कर देबो। चोरा तो हड़बड़ा गेले और बोललकै, काहे, अभी तो कहनी हल कि भैंसिया तोर हो। तखने पंडित जी हंसते हंसते कह लगे, अब तो ये लठिया हमरा ही हो और ये तू जान ले, जेकर लाठी ओकरे भैंस। अब तो चोरा अपन बुड़बकैया समझ गेले। उ डर के मारे वहां से भागे में ही भलाई समझलकै और वो मार खाए के डर से धीरे धीरे वहां से सरक गेले। अब पंडित जी अपन भैंसिया और लठिया दोनों लेके अपन घर पहुंच गेलथिन। और इस सच्चे कहल भी गेले हैं, बुद्धिमान इंसान सबसे बड़ा ताकतवर होवो है। तो साथियों, यही है ई कहावत के गलवात, जेकर लाठी ओकर भैंस। ई गलवतिया हमनी के सिखावो है कि बुद्धि और समझदारी से बड़ा ताकत के हरावल जा सको है। अगली बार जब ई कहावत सुनबहो तो याद रखिया, वो पंडित जी के चलाकी और चोरा के बुड़बकैया हले। आशा है कि ई गलवतिया सुन के तोहनी के बहुत अच्छा लगलो। तो मिलबो अगला गलवात में। गलवात, गांव के बोली, दिल के बात। धन्यवाद। बिहार के आंचलिक भाषा में यह कहानी अगर आपको अच्छी लगी हो तो इस चैनल को सब्सक्राइब करें और दोस्तों के साथ शेयर करें और अगली कहानी के लिए इंतजार करें। धन्यवाद।